तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मैं आज आए हूँ अमलेश के घर, आज ओकर बर्थडे विश करे बर, और बिल्कुल एदे मिल गए और विश करत हूँ, आप मन देख सकते हो। तो भाटो, बहुत बहुत धन्यवाद मोर जन्मदिन में इतना स्पेशल गिफ्ट दे बर, और मोर आवाज बदल गए, तेकर बर माफी चाहत हूँ। और देखथों का दे भाई मोर मयारू भाटो ह। बिल्कुल देख, तोरे लायक है, काम की चीज है, और पता नहीं पसंद आही नहीं आही तोला। नहीं, पसंद वाले बात नहीं, एमे प्यार के ये रहथे यार। कुछ भी दे, कुछ भी दे। छोटे चीज भी दे भाई, पसंद और नहीं पसंद के का बात है। अरे दाद रे। ओ दे। हाँ। चड्डी ला बंद पहना दे। ये में हवे पेन और डायरी, जेमे मैं हा स्टोरी लिखूं, आप सब बचन हंसाऊ। अरे यार, बहुत सुंदर है। Thank you भाटो। पसंद है इसमें? हाँ। तो हमारे यूट्यूब के दर्शक मन ला कुछ बोलना चाहबे और आपके जन्मदिन के? हाँ, जितना भी मोर जन्मदिन में विश करत हे, ते मन ला सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद। और अतना यादगार मोर जन्मदिन ला बनात हे, तेकर बहुत बहुत धन्यवाद। और हमेशा मया बनाए रहू और चैनल सब्सक्राइब कर दे यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।